जुहार जय मां समलेई। आज भिडियो देखमा जयपुर रु बालेश्वर के श्री जगन्नाथ एक्सप्रेस बस चलवा से बस आम टाइम टेबल देखमा दे पड़े ओएसआरटीसी गवर्नमेंट बस श्री जगन्नाथ एक्सप्रेस वोल्वो बस रूट डिटेल्स जयपुर रु बालेश्वर के चलवा केनाडू जीवा भाया भवानीपाटना संबलपुर पानीकोइली आड़गोरी जीवा बालेश्वर के बोले आम देखमा टाइम टेबल दे पड़े पहला आम देखमा जयपुर बालेश्वर तापर आम देखमा बालेश्वर रु जयपुर के ओएसआरटीसी जगन्नाथ एक्सप्रेस बस रो टाइम टेबल तार आगे मुई कहबी आमर फेसबुक पेज अच्छे जेनटा कि सेम नेम संबलपुर ट्रेन इनफॉरमेशन सेम नेम रे फेसबुक पेज अच्छे जेन मैं नहीं जानी जे मैंने फॉलो नहीं करी जे करी फॉलो कर देबी हला आ समय एबे केदारनाथ सीरीज रो वीडियो माने अपलोड हेउची तो देखि पड़े जयपुर आम बालेश्वर जिमाले जयपुर आमर बस छाड़ुए जगन्नाथ एक्सप्रेस बस 16 बोले होचे बेलबुड़ा के 4 बजे जयपुर छाड़ला बोले बसटा बोरिगमा पहुंचबा 4:25 के 4:30 के बोरिगमा छाड़बा नवरंगपुर पहुंचबा 4:55 के 5 बजे नवरंगपुर छाड़बा पापड़ा हांडी के 5:15 पहुंचबा 5:20 छाड़बा मोदालपुर के 5:40 के पहुंचबा 5:45 छाड़बा आम्पानी के पहुंचबा 5:55 के 5:57 छाड़बा धर्मगढ़ पहुंचबा 18:35 पर होचे 6:35 के पहुंचबा 6:40 के छाड़बा जूनागढ़ के पहुंचबा 7 बजे पहुंचबा 7:05 छाड़बा 19 बोला होचे 7 भवानीपाटना पहुंचबा 19:30 बोला होचे 7:30 के पहुंचबा 7:40 के छाड़बा केसिंगा पहुंचबा 20 बोला होचे 8:20 पहुंचबा 8:25 छाड़बा बेलगांव पहुंचबा 8:35 के 9:05 के छाड़बा बेलगांव सोनतला पहुंचबा 21:45 बोले होचे 9:45 के सोनतला पहुंचबा 9:50 के सोनतला छाड़बा देगा पहुंचबा 22:10 बोले होचे 10:10 के देगा पहुंचबा 10:15 के देगा छाड़बा बलांगीर पहुंचबा रात्रि का 22:30 बोला होचे 10:30 के पहुंचा बलांगीर के 22:35 बोला होचे 10:35 के बलांगीर छाड़बा बरपाली पहुंचबा एरा हमर डोंगरीपाली लसिंगा आड़ोरी बरपाली के जीवा हला एनएच 26 बरपाली पहुंचबा 23:27 रात 11:27 के बरपाली पहुंचबा 11:32 के बरपाली छाड़बा बरगढ़ पहुंचबा रात 11:56 पहुंचबा 11:58 के बरगढ़ छाड़बा संबलपुर पहुंचबा रात 12:40 के संबलपुर पहुंचबा 12:50 के संबलपुर छाड़बा रेडाखोल पहुंचबा 1:40 के राति का 1:45 के छाड़बा रेडाखोल नु बोंडा पहुंचबा 3:25 के 3:30 के छाड़बा अनुगुल पहुंचबा 4 बजे 4:05 छाड़बा बनरपाल के पहुंचबा 4:20 पहुंचबा 4:25 छाड़बा पितरी पहुंचबा सकाले 5:05 पहुंचबा 5:08 के छाड़बा परजंगा हला परजंगा पहुंचबा 5:10 पहुंचबा 5:11 छाड़बा कामाख्या नगर 5:25 पहुंचबा 5:30 छाड़बा भुवन पहुंचबा 6 बजे सकालू 6:02 के छाड़बा डुबुरी 6 के पहुंचबा 6:28 के 6:30 के छाड़बा जाजपुर के पहुंचबा 6:56 के 7 बजे छाड़बा पानीकोइली पहुंचबा 7:15 के 7:20 छाड़बा भद्रक गवर्नमेंट मेडिकल पहुंचबा 8 बजे पहुंचबा सकालू 8:05 छाड़बा सोरो पहुंचबा 8:45 के 8:50 के छाड़बा सोरो नु शेरगढ़ 6 के पहुंचबा 9:13 के 9:15 के छाड़बा बालेश्वर के सकाले 9:36 के बालेश्वर के पहुंची पारबी हला तो अंतरा के जितला देखि पारले जयपुर बालेश्वर के हमर बरगढ़ बलांगीर देगुरी संबलपुर देगुरी हमर बालेश्वर के जोचे इ बस रो हमर टाइम टेबल देखि पाले जेनटा के होजा हमर श्री जगन्नाथ एक्सप्रेस वोल्वो बस ओएसआरटीसी गवर्नमेंट बस हला तारपरे हम देखमा बालेश्वर जयपुर केते बस आसुजे बस रो टाइम टेबल देखुन देखि पड़े बालेश्वर छाड़ू जे बेलबुड़ा के 16 बोला 4 हला जयपुर छाड़ू 4 बजे अब बालेश्वर छाड़बा 4 बजे बालेश्वर छाड़ला बोले शेरगढ़ 6 के पहुंचबा 16:10 4:10 पहुंचबा 4:15 छाड़बा सोरो पहुंचबा 4:40 के पहुंचबा 4:45 के छाड़बा भद्रक गवर्नमेंट मेडिकल पहुंचबा 17:20 5:20 पहुंचबा 5:25 छाड़बा पानीकोइली पहुंचबा 18:10 6:10 पहुंचबा बेलबुड़ा के 6:15 छाड़बा
তার যাজপুর রোডে পৌঁছবা 6:25 কে 6:35 ছাড়বা। তার ডুবুরি ছকে পৌঁছবা 6:40 কে 6:45 কে ছাড়বা। তার ভুবনে পৌঁছবা 19:05 বলে 7:05 পৌঁছবা 7:10 ছাড়বা। তার কামাখ্যা নগরে পৌঁছবা 19:45 বলে হচ্ছে 7:45 পৌঁছবা 7:50 ছাড়বা। তারা পরজঙ্গায় পৌঁছবা 20:15 বলে হচ্ছে 8:15 পৌঁছবা 8:20 ছাড়বা। তারপরে পিতরি পৌঁছবা 8:30 পৌঁছবা 8:35 ছাড়বা। তার বনর পালে পৌঁছবা 8:45 কে 8:50 ছাড়বা। তার অনুগুলি পৌঁছবা 21 বলে হচ্ছে 9 বাজে পৌঁছবা 9:10 ছাড়বা। তার বন্ডায় পৌঁছবা রাতের 22 বলে হচ্ছে রাতের 10 বাজে পৌঁছবা 10:30 কে বন্ডায় ছাড়বা। তারপরে রেখালে পৌঁছবা 23:45 বলে হচ্ছে রাতের 11:45 কে পৌঁছবা 11:47 কে রেখালে ছাড়বা। তার সম্বলপুরে পৌঁছবা রাতের 12:50 কি 00:50 বলে হচ্ছে রাতের 12:50 পৌঁছবা 12:55 ছাড়বা। তার বরগড়ে পৌঁছবা রাতের 1:55 কে পৌঁছবা 2 বজে ছাড়বা। তার বরপালে পৌঁছবা 2:25 কে 2:30 ছাড়বা। তার বোনাইলে পৌঁছবা 3:30 কে 3:35 ছাড়বা। তার দেখায় পৌঁছবা 3:50 কে 3:52 ছাড়বা। তারা সৈতলায় পৌঁছবা 4:07 কে 4:10 কে ছাড়বা। তবে রাতিটা বেলগাঁয় পৌঁছবা 4:28 কে 4:30 কে ছাড়বা। তার কেসিংয়ে পৌঁছবা 4:45 কে 4:50 ছাড়বা। তার ভবানী পানায় পৌঁছবা 5:25 কে 5:30 ছাড়বা। তার জুনাগড়ে পৌঁছবা 5:55 কে 6 বজে ছাড়বা। সকাল পেলা এটা ହେଲା সকালু সিধা আমার জুনাগড় কে 5:55 পৌঁছিকি 6 বজে ছাড়লা বলে ধর্মগড়ে পৌঁছবা সকালে 6:25 পৌঁছবা 6:30 কে ছাড়বা। তারা আমপানি পৌঁছবা 7:05 কে 7:07 কে ছাড়বা। তারা ময়দালপুরে পৌঁছবা 7:25 কে 7:30 কে ছাড়বা। তার পাপড়াহান্ডি পৌঁছবা 7:50 কে 7:55 ছাড়বা। তার নরমপুরে পৌঁছবা 8:05 কে 8:10 ছাড়বা। তারা বরগুমায় পৌঁছবা 8:30 কে 8:35 ছাড়বা। তার জয়পুর কে সকালে 9:05 কে জয়পুর কে পৌঁছি পারবে ହେଲା। তো এন্তা কিছু দেখি পারলে জয়পুর বালেশ্বর কে আর বালেশ্বর জয়পুর কে OSRTC জগন্নাথ এক্সপ্রেস বস র টাইম টেবল দেখি পারলে। তো আজকের ভিডিও যদি ভালো হলে লাইক করবে, কমেন্ট করবে, সাবস্ক্রাইব করবে। থ্যাংক ইউ।